नमस्कार, मिथिला मातृभाषा मैथिल में सबके दिल से स्वागत है। और एक बार फिर से से ए वीडियो के माध्यम से हम कुछ बतवा चाहे छी। और ई वीडियो से खास ए दुआरे छे कि ई बूढ़ी के आप देखत हबे जे स्पेशल वीडियो में आबि रहल छे हाथ जोड़ क। इनका हिम्मत नहीं भेलन कि हमरा कहते कि हमरो एगो फोटो खींच दिया। माता राम के कहलखिन जे बउआ के कहियो न हमरो एगो फोटो खींच दिला। और ए बूढ़ी के स्पेशल हम जैसे बहुत सारा काफ़ी फोटो खिंचलियन। और हम ए वीडियो के माध्यम से कह चाहे छी कि ककरो शौक मारबाक नहीं चाही, जे जिनकर शौक छे। और हमर ख्वाहिश रही है, हमर एक सोच रही है कि हमरा से यदि किनको हेल्प हो जाए निस्वार्थ, तो वो काम करवाक चाहिए, चाहे एगो छोटा काम रहे चाहे एगो पैघ काम रहे। थैंक यू सो मच। और आगा वीडियो देखते रहो, सब्सक्राइब करो और चैनल के सपोर्ट करियो।